महावीरा महान पहलवान और हजार राक्षसों का वध करने वाले कलारीपयट्टू के सभी रूपों के स्वामी और यदि मैं और जोड़ूं तो एक विश्वासघाती पति जिसने अपनी ही पत्नी को मार डाला। आज रात ये सब यही खत्म होकर रहेगा। मुझे हमेशा से यह अनुमान था कि भाग्य हमें इस परिस्थिति में लाकर खड़ा कर देगा, लेकिन मैं अब भूतकाल में जाना जाने वाला वह व्यक्ति नहीं रहा। ये भेष मैंने अपने असली चेहरे को छुपाने के लिए पहना था। मेरी असलियत शख्सियत और अपनी मौत को देखने के लिए तैयार हो जाओ। Ha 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 ha